जय जोहार संगवारी हो। आज सुबह सुबह देखा ये बिग डैडी साइकिल मोटर चक्का। आज आप मन ला मैं डिंगापुर पाइपलाइन रोड कती ले थोड़ा दिखात हों, जो नया मेला लगे हे आज यहाँ, मतलब 5 दिन के लगथे यहाँ डिंगापुर में, वो जगह ल दिखात हों। शाम टाइम लगथे, छोटा छोटा लइका मन बर सही हे वो। ओकर बाद आप मन ला दिखात हों, देखो सही। मोर मुंह से कोहरा आथे। यहाँ अभी बजत हे 6:30, 7 बजत हे शायद सुबह। इतना धूप अभी आ गई है। तो देखो संगवारी, आवाज आत होही उधर। ये हनुमान मंदिर बोलथे डिंगापुर रोड, ओही मेर लगथे मेला, 5 दिन के रथे। मस्त गाना चलत हे मेर। ये ये देखा संगवारी हो, अपन शाम टाइम में आके एंजॉय कर सकत है। एमे ठेला लगथे छोटे छोटे, फोन पे नहीं रहे, याद रखिए ना, कैश लेके आइए। ये यहाँ रामायण वामायण जो भी कथा भक्ति चलत हे, एमेर हवन होथे, पूजा होथे, चलत हे, हवन चलत हे। ये छोटे छोटे लइका मन बर जंपिंग झूला हे, और वो बड़े वाला मिकी मनी के भी लगे रहिस ओ दिन, शायद अभी निकाल दे। अच्छा, वो हवा ल निकाल दे ओकर ओदे नीचे में। बाकी सही है, छोटकन जगह। वो ईएसआईसी हॉस्पिटल, कोविड हॉस्पिटल कोरबा के। त संगवारी हो, मोर साइकिल का रिव्यू नहीं दे रहे हैं, है ना। ये हरे चाइना मॉडल बिग डैडी, साले बार बार बिगड़थे। जो भी लिहा है साइकिल ला, त हीरो के लिहा, है ना। अपन एकर लिए आकर्षक चीज यही है कि एकर मोटर चक्का डबल ट्यूब लगे है, ट्यूब है, ओकर बाद ऊपर अलग कोटिंग, बड़ा वाला ब्लैडर वाला ट्यूब है। ये अलग से लगाए, कैरी बैग, मोबाइल रख सकत हन एमे अंदर डाल के, है ना। और ये टोटल 21 टी है, मतलब पीछे में सात बार गियर लगही, डाउन होही, सात बार अप होही, सेम वही है ये मेर भी। डिस्क ब्रेक दिए है एमा, आगे पीछे दोनों दिए हैं, आगे पीछे दोनों डिस्क ब्रेक दिए हैं। ओवरऑल सही है, लेकिन चाइना मॉडल चाइनेच होथे यार, है ना। ये देखा पैडल है, ये नट ला बार बार चेंज कराए हूँ, बार बार ढीला हो जाथे पैडल। ऑयल डाले ला पड़थे समय समय में चैन में, हवा महीना में एक बार, वो भी जैसे बाइक वाइक के स्कूटी में रथे 40 के, तो एमा 20 पॉइंट डलवाए ल पड़थे। अब ओला का बोलथे पता नहीं, हवा जो डालथे तेला। ठीक ठाक है वैसे। संगवारी हो, कोरबा जिला के सबसे बड़े जिला पुस्तकालय ये डिंगापुर के पानी टंकी के जस्ट बगल खुले हे। बहुत बड़े हे, पूरा ट्रांसपेरेंट हे, पारदर्शी हे, सब कति कांच लगे हे। ना जाने कब ओपन होही, फिलहाल तो यहाँ वैक्सीनेशन चलत रहिसे। और डिंगापुर पानी टंकी फेमस, पुराना सबसे, बस कलर चेंज होथे। आप मन ला एक्यूप्रेशर दिखात हों यहाँ डिंगापुर के। ये देखो संगवारी हो, ये है आरटीओ ऑफिस रोड सीधा, ओकर बगल में जस्ट ये लेफ्ट साइड ये हाउसिंग बोर्ड कॉलोनी जाए के रोड है, एकर राइट साइड में ये त्रिफला गार्डन। एला एक्यूप्रेशर पार्क भी बोलथे। अब जितना भी बुजुर्ग सियान मन हे, ते मन आथे एती, हाउसिंग बोर्ड के भाभी भैया सब। तीन लेयर वाला एक्यूप्रेशर बोले, समझ गए होइहा, बहुत झन जेमन जानत होइहा, तो दिखात हों आप मन ला अंदर जाके। पूरा साइकिल अंदर घुसा देबो हम। कंप्लेन कई बार करे मैं। ये देखा फाउंटेन, पानी बहते रहथे एमेर। कई बार कंप्लेन भी कर रहे हैं न्यूज़ वाला ला, लेकिन अब यह 2 घंटा, 1 घंटा चलथे तो बंद हो जाथे, सुबह शाम दोनों टाइम। और साइकिल के पार्किंग ये मैं रख देता हूँ लॉक करके, कोई छुआ ही नहीं साइकिल ला। ये देखा संगवारी हो, तीन लेयर, पहला लेयर, दूसरा लेयर, तीसरा लेयर। तीसरा लेयर कांटा वाला है। जौन भी चलथे तेहा पहले एक दो राउंड एमा चलही, पहला वाला में, सेकंड वाला में गुठलू वाला है, ओकर बाद ये कांटा वाला है। एमा आग लग जाथे, खाली पैर चलिहा ता। अच्छा, थोड़ा एक्सरसाइज कर लेथन। तो संगवारी हो, कोरबा के अगर कोई भी एला देखत होइहा, तो एकर कुछ जुगाड़ जमावा हो। बार बार पानी बहथे, अगर सुबह शाम ना, सुबह शाम। एक न्यूज़ वाला ला मैं दिए भी रहे, तो वो बोलिस मैं कंप्लेन किया हूँ, बंद हो जाए करके। अगले दिन आके देखे तो बंद हो रहिस हे शाम टाइम, लेकिन फिर भी चलते रहथे। त संगवारी हो, छोटे से व्लॉग ये वाला ला कंप्लीट करथन और आप मन ला आज मैं दिखाए जहाँ छत्तीसगढ़ के मेन पार्ट, आप मन ला पहाड़ कति लेके जहाँ, है ना। त मोर नेक्स्ट वीडियो में मिलबो, ओला अलग से बनाबो, छोटे छोटे बनात हों, भागे नहीं तेकर ले समझे करना। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बने रहिहा। अगर नया है तो सब्सक्राइब कर देवा और ज़्यादा से ज़्यादा शेयर करा अगर अच्छा लगिस होही त।